पड़ियो। सेलो जी के बावजी, हम तो दाड़े दाड़े भाव बधे रिया है। अरे। एक मीड़कू करो ना, धके बेड़ा पार पा वे। गुरु मायने दिया, एक मीड़कू कीधु, दाड़ा 10 रुपया, महीना रा 300। हुंकारो देजो। अरे। दाड़ा बाजी 300 रुपया आवणा चालू को, सेलो हवड़े हवड़े पोकळो आवणा चालू विया। वरे तीन एक महीना हुआ, सेलो जी ने गुरु महाराज के बावजी, हम तो बिल रा भावे तेज घणो आवे रियो है। अरे। ने थोने दिया आवे, मीड़कू करो ना, गुरु महाराज ने दिया के था पूरा धूड़, एक मीड़कू वरे पोकळो। अरे। हम दाड़ा रा 100 रुपया, महीना रा वे 3000। अरे वाह। हम सेलो हवड़े हवड़े थोड़ो सेतणो मोड़ियो। अरे। घरवाळी ने की हमें हवड़े हवड़े भेळा करो जेड़ी बातों करो। वरे 4-5 महीना आड़िया पड़िया ने गुरु माई ने जान की के बापजी, बाइया मोटी हुई है। अरे। आखा तीज रो मौको ने होना रो भाव तो 84 ने 83 ने 85 भेळा चढ़िया है। अरे। राजीवन करता ही मीड़कू करो नागू। पर अरे। आ मठ में सेवा घणी है करूं। गुरु माई ने दिया, एक मीड़कू वरे कीधु, दाड़ा रो 10,000 रुपयो वे, तो महीना रा रुपया वे 3 लाख। अरे। हम वो मनक कदी जवाब दिए? ना बाप। महीना रा 3 लाख री जण मनक रे आवक वे, वो पादरू रे कदी? न कदी नी रे। यूं करता करता पर सोरी ने परणाई। अरे। के बापजी, भेळा भेळी हम तो मोरते लावणी है। अरे। खर्चो इन दोन टाइम भाव ने बीजा तेज है, ने पासी बैठक ने बीजी वे। गुरु महाराज की था पूरो धूड़, के लो था दाड़ा रो लाख रुपयो। अरे। दाड़ा रो लाख वे, महीना रा वे 30 लाख। अरे बाप। सेलो तो जवाब ही देणा बंद कीधा है। हमें भाड़े के भागली गो में टोल नाका माथे जमी पड़ी है तो लियो जेड़ी बात करो। अरे। हमें घेर घेर मोटी मोटी जमीन लीधी। अरे, बिल्डिंग लीधी। हमें गाड़ियों बीजी लाई। अरे। फैक्ट्रियों चालू करी, के गुल्फी री फैक्ट्री, कटे आइसक्रीम री फैक्ट्री, कटे पत्थर फैक्ट्री। अरे। यूं करता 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 घणा थोड़ा दाड़ा हुआ, महीनो भरियो, वो सेलो मठ थया आयो ही कोई। अरे। एक दाड़ो गुरु महाराज एड़ी रो हड़ाको सोटिया के सेलो गयो की मु। अरे। एक दाड़ो गुरु महाराज कटे गोमरी, जैसे कि आज बसना जैसे बैठक गोड़ी थी, गुरु महाराज आया बैठक रे माय। हालता हालता गया टोल नाका माथे। अरे। भागली टोल नाके गया जितो सेलो फूटरो टणाटण वुओड़ो। अरे। ने सब कपड़ा तो उतारियो, पैंट बीजा पेरियोड़ा, टाई बीजी लगावे। अरे। ने गाड़ी लेने हळगाती आवता देखिया है गुरु महाराज ने। ओ तावड़ो तपियो, गुरु महाराज की सेलो तो मारो पण मठ में आज धोती ने बीज पहन आई, डोकरो तेरो नो वुओड़ो के कणे। अरे। बट दिन गाड़ी आड़ो हाथ कीधो, गुरु महाराज गाड़ी ऊभी रखाई। अरे। अरे सेला, काला जन में मठ में कसरो बीजी को तो मठ धै नी आवतो, बात का है? अरे। हम के सो था पूरे धूड़ तो बढ़िया। अरे बापजी, के थोरे दिया थी कोई बात री कमी नी है। अरे। तो के कमी तो दीकरा सो नी थी, मठ में तावड़ो घणो पड़ियो, मारे घणी गर्मी हुई है, तो मने मठ हुदी सोड़ागो। अरे। टोल नाका थी की के मने भागली गांव अपने मठ में सोड़ागो। अरे। सेला रे आयो एड़ी रो हड़ाको सीधो सोटी। अरे। सेले की के बापजी तो दिमाग ठाई है कि नी है? हाँ, मारे कतरी फैक्ट्री, इतरी पोता बाकी मेळवणी करनी, मा तो धंधो ऊंगा आदमी रो ठाई पड़तो। कोन? हम एक काम करो, घंटो फ्री थे उबा रो। अरे। मूं बे तीन फैक्ट्री में जाइन हिसाब करीने मूं पासो आवो हो। गुरु महाराज ने है जी दिया आई गई, मारिया खाती पीती डोकरी ने घर में घालियो। घोड़ो। वो तो घर में दग घाली भाईया। अरे। गुरु महाराज ने ठा पड़ियो के थो भाईया मारे मात लो तो मुई थारो बाप हो। अरे। अरे सेला, के थनी टेम नी है तो मनिये टेम कोन? एक काम कर, थारो हाथ आगो कर। अरे। थार तो ये पिया घणा ओछा है। हाँ, थोड़ा वस्ता करो। थारे मीड़को परे पोकरो, थारे दाड़ा रो परा करो 10 लाख रुपया। अरे। करोड़ों माथे दीवा सो बळता। अरे। सेलो मारे जी तो का लोभी काढ़ियो कास मांयती हाथ है जी कीधो का आगो। अरे। गुरु मारे साल में एको खोसल लीधो मांयती बारे। अरे। अरे मीड़को ही मीड़को का मजा करो भैया। अरे जीरो जीरो। संतों तो हाँ, गुरु महाराज ने तो आगा लीधोड़ा कमेरा। कोन? गुरु महाराज भले वेंगण ने कोद्या सो खाता वे, करेजी सो करता, गुरु महाराज करेजी ओपरे करवा रो कोम कोनी है। एक बहुत बढ़िया फरमाइश आई माता आशापुरा माता री जन देवा। अरे।